राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं सीळी कंबेड़ी री बात कहूं। वैसाख महीने रे में पूरो महीनो बातों हुणे नी, तो सीळी कंबेड़ी री बात जरूर हुणिया करे। तो सा आप ही आ बात हुणजो वैसाख में, और हमें मैं आ सीळी कंबेड़ी री बात हरू करूं। एक हेठ हेतो, एक हेठ हेठोणिया एक हेर गांव रे मों रेवता, तो उण हेठ हेठोणी रे कई के टाबर टूबर हेता कोनी। तो बैसाख महीनो आयो, बैसाख महीनो आयो, आई साल बैसाख आवतो न वे हेठ हेठोणी बैसाख नावता, अर धर्म पुन घणो ही करता। यों करतो करतो हेठोणी कह्यो के आपे इतो धर्म पुन करो न इतो करो, पण तो ही आपोरे तो पेट कोनी मंडियो। जको वा सा वे हवार ती रोज हेठ हेठोणी जावे, हिनोन करे, बैसाख नावे, अर सीळियों ने सुगो देवे, धर्म पुन वे घणो ही करे, तो ही वांरे पेट नी मंडियो। एक दिन यूं करतो करतो बैसाख पूरो हुयो ने हेठोणी कह्यो हेठों ने के थे मारे के एक कंबेड़ी लियाओ। तो मारे कई एक घर में बतळ तो होई के बा कंबेड़ी मूं बेटी करन ने मोनूं। तो सा एक हेठ गया जको आपरी एक कंबेड़ी पकड़न ने लियाया। कंबेड़ी पकड़न लियाया, हमें वा सा कंबेड़ी ने होरी होरी राखे ने हवार ती बारे जावे तो उणे कंबेड़ी ने हेंग हमजा दी। वा घर री बेटी रे ज्यों वा कंबेड़ी रेवे, घर रो रुखाळो राखे ने हेठ हेठोणी बारे जावे, धर्म पुन करे, अर बैसाख नावे, सीळियों ने सुगो देवे, सीळियों ने हेंगों ने सुगो दे नावे, सीळियों हूँ बातों कर नावे कि भाई सीळियों ये मैं बैसाख नावों जको मोने फळजो। वा हर रोज वे आपरे यों करे, यों करतो करतो निराई बरस हेगा, बरस हेगा निराई जणो हेठोणी बोली के हेठों मारे तो के कंबेड़ी रो ब्याव करावणो। के हैं, कंबेड़ी रो ब्याव करावणो? के हों, के आ मारी बेटी जेड़ी है, ने मैं ही बूढ़ी है उन ढूकी ने ब्याव तो कंबेड़ी रो करावणो पड़ी। तो के वा के जिनो कहूँ के मूं जाऊँ कटे ऊपर कंबेड़ी डावड़ो जो न आऊँ। वा हेठ निकलिया सा, हमें एक दूजे हेर मों गया। उठे जान कह्यो के सा आपरे के कंवर कितरा है? जण के मारे है चार कंवर। चार है? के हाँ। तो के मारे ही के एक लड़की है, उणो ब्याव करावणो। तो के हेठों आपरी लड़की रो ब्याव क्यों नी करो? आप देखने आया हो ना आप बात करने आया हो, तो के की कोनी, के कर देवां। तो के मैं तो के थोरे मोटोड़े बेटे ने को परणाऊं, दूजोड़े बेटे ने परणाऊं, मोटोड़े हूँ दूजोड़े ने। जण कह्यो के हेठों, हेठ बोलिया के नहीं सा, के मोटो बेटो ने नाना ने कीकर परणाऊं, मारे मोटोड़े कंवर आप परणा दो। तो हेठों कह्यो के वा की कोनी, के मोटोड़े बेटे ने तय कर दो के। बा तय कर दियो। तो के घरे आवो देखने, जण के हमें कई देखे के आपने देख लिया। पुराने जमाना में कई है कि कोई घर टाबर की को देखता नी, मिनख देखता। के सा आप फलाणे गांव रा हा न फलाणे ठिकाणो है, अर ने कई देखे। वा सा वे उण हेठों ने देख ने आपरे कंवर रो ब्याव तय कर दियो। ब्याव तय कर दियो के सा फलाणे दिन थे जोन लेन आजो रा। मैं नाळेर भेज दूंला अन जोन लेन आजो रा। वा सा तारीख तय कर दी न हेठों आपरे उण कंबेड़ी रो नाळेर मेल दियो, होने रो नाळेर मेलियो। के हेठों रे सा ठिकाणे में कमी ही कोनी, धन माया घणी ही। वा होने रो नाळेर मेल दियो अर ने जोन आगी। जोन आगी ने हमें कह्यो के हमें सा, के हमें वा हेठोणी के आपे कंबेड़ी ने कीकर परणाओ? के परणा दे जिनो कहूँ के। हेठों किने मों आवण दिया कोनी। अर ने आपरे मों उणे खाली बींद ने आवण दियो, बामण ने हमजा दियो, अन उणे कंबेड़ी रो ब्याव करा दियो। ब्याव करा ने आपरे हीको दे दी, हीको दी जणो काई कियो के सा मारे के इन में इन बेल में रेवेला अन थोरे इन में अलग अलग आवेला। जको के ध्यान राखजो। उणे आपरे जमाई ने हिका दियो के भाई आ मारी बेटी है ने आ कमेड़ी है, इनो पालन पोषण थने करनो है। अन आ बात है। वो कयो के मैं कर देऊं के। तो सा हेठ रो कंवर उण कमेड़ी हूँ परणीज न आयो घरे। घरे आयो जण वो कई के हमें के बधावो, बधावो, जण वो कई कियो के सा मारे के हेठों री लड़की ने मूं परणीज न आयो हूँ, अन आ परदेस रेवेला, ने परदेस से लेन आयो हूँ। जको मारे तो कदे बधावणा के मारा पाछा दूजोड़े भाइयों रो ब्याह होय नी, जण मने हेंगो ने ही हाथे बधावणा। जण वा हेंग जण घरो बात मान ली, अर उणे आपरे महलों में लेगा, अर वे दोई जणा आपरे फूटरो बैसाख ना आवतो जणो कमेड़ी न वो हेठ रो लड़को दोई बैसाख ना आवता। बैसाख ना आवता न धर्म पुण्य करता न हेंगों रे उठियो पहली अंदर अंदर दोई जणा जान बैसाख ना आवता। अर वो हेठ रो कंवर एड़ो जिको आपरे उण कमेड़ी रो दोई जणा हाथे बैसाख ही ना लेता अंदर अंदर, किने ठा नी पड़तो। अर उणे खावणे पीवणे सब ध्यान राखतो अन आपरे महल में राखतो। अर उणे पालन पोषण करतो, सहीजतो जको खावणे पीवणे सब लान देवतो। या पर आम थोड़ा दिन या ने दूजोड़े भाई रो ब्याव आयो, दूजोड़े भाई रो ब्याव आयो जण वो आयो जको हेंग हमें लुगायां धोन हळिया करे न बीजा करे न जण के थोरे तो बींदणी के महलों मूं नीची आवे ही कोनी। जको उणे ही के धोन हळियो करनो दो। जण के उणे लड़के ने कयो के भाई थारी बींदणी ने के धोन हळियो करे। के जिनो कहूँ के कर देऊँ, के थे दो मने के बोरी ऊंसी मेल दो। बा ऊंसी ले जान बोरी मेल देती जको वा कमेड़ी तो आपरी सहेलियों ने बीजी नून बारियों मूं घणी आवती जको वा तो दिन रात ढूकी जको हेंग धोन हळियो कर करूँ अन पाछो हो जटे घाल ने मेल दियो। वा सा वो हेठ कंवर पाछो ले जान मेलियो के वो धोन हळियो करियोड़ो? के हो, के भाई धोन तो हासो करियो के। के पड़दे में बैठी के देखो धोन केड़ो सोको हळियो करियो। वा हेंग काम कर दियो। इयो करतो करतो दूजोड़ो भाई परणीज गो, उणे ही बधायो कोनी के भाई मारो ओ हेंगो नैनक्यो भाई परणीज जणो भेळो बधाओ। वा सा हमें नैनके भाई रो ब्याव, हेंगो सोटोड़े रो, हमें हेंगोड़े सोटोड़े रो ब्याव जणो वो कई के वो आपरे हमें उणे जोन आगी जाई जको कहे के इने आ पाणी बीजो पी तो किने कही, वो आपरे उणे कमेड़ी रे धोन बीजो सुगो खावणे हेंग उठे मेल दियो। अर ने पाणी रो ही एक कलसो भरन मेल दियो के भाई मूं आऊं जड़े आपरे पीवी तो होरी। वा सा हेंग मेल दियो के जोन उणी आगी गी जको वो कियो के मने दो रात लाग जाई। वा सा उण दिन कई करियो, वो तो आपरे जोन गयो परो न कमेड़ी रे कई के वो पाणी रो कलसो खोंगो एगो, पाणी ढुलगो, अन लोटो ही खोंगो एगो, पाणी ढुलगो। हमें कमेड़ी हेंग दिन तीरो मरी ने पाछो दूजोड़ो दिन बदन ढूकगो ने हमें वा के तीरो मरो ने हमें करो कीकर। जण वा कहूँ करियो, लोटे ने खपती खपती लोटे ने आपरे गळे रे बांध दियो। गळे रे बांध परो न बारी मऊं निकली। बारी मऊं निकली जको उड़ती उड़ती एक तालाब माथे गी। तालाब माथे गी, उठे सा सिड़ियों ने कमेड़ियों ने उठे घणी। वा उठे जा परी तालाब में धाप न पाणी पियो न हमें वो लोटो भरे ने गळे में टेरे ने उड़नी कोशिश करे के लोटो तो खोंगो हो जावे, ढुल जावे। इयो करतो करतो उठे कई एक कदम रो रूंख हो, उणे माथे उठे बैठा, उण तालाब री पाळ माथे लक्ष्मी जी ने विष्णु जी, वे बैठा बैठा उणने देखे। जणो लक्ष्मी जी कह्यो, विष्णु भगवान, आ कई रचना है? मैं कणो अगली देखूं, आ कमेड़ी खपे, लोटे ने टेरे ने लोटो पाछो खोंगो हो जावे ने, आ कई बात है? तो कहे के लक्ष्मी जी, थने ठा कोनी, कहे के आ के उण हेठ रे पेट मंडियो कोनी। तो हेठ आ कमेड़ी ने ले जान पालन पोषण करियो ने कमेड़ी रो ब्याव करायो इण दूजे हेठ रे लड़के हूँ। तो वो लड़को जोन गियोड़ो है ने इने पाणी ढुलगो जको आ पाणी रो लोटो भरने आई। जको हमें आ अठे कळाप करे। तो के सा, ओपे के बैठा देखो न आ इयो कळाप करे। के हालो के इने घरे पहुंचावां। जण वा लक्ष्मी जी न विष्णु जी गया जको जान कह्यो के ले के मैं थारो लोटो लेवां। और लक्ष्मी जी विष्णु जी ने कह्यो, इने के लुगाई बणावो। जण लुगाई बणाई, लुगाई बणाई जण वा कियो के आप मने लुगाई तो बणा दी, पण मारो धणी आई जण मने कही के थू तो मारी कमेड़ी है ही कोनी, थू तो लुगाई है, मने राखेला ही कोनी। थे हमें तो के मने यूं ही ले जान महल में पहुंचा दो, और मारे धणी रे हेंद रूप मने लुगाई बणा दो। वा सा वे लक्ष्मी जी ने विष्णु जी दोई उणो कहणो मान, अने उणो लोटो, अने उण कमेड़ी ने उण महल रे में पहुंचाई। महल में पहुंचाई ने वा सा जेड़ा दूजोड़े दिन सुबह दिन के जोन आ गई। जोन आई जण कहे, लो सा हमें बधावो। जण कह्यो के, उणने कह्यो के जा भाई, हमें के हेंग भाइयों ने हाथ बधावो, जको जा के थारी बींदणी नीसी ले ना। जण वा वो गियो, हंगीतो हंगीतो महलों में गियो, महलों में गियो, जण वा जान वा कमेड़ी उठे आपरे बैठी पाणी पिए न फूटरी ने। वो गियो महल में न एकदम विष्णु जी ने लक्ष्मी जी है जको उणने झट देणी लुगाई बणा दी। लुगाई बणाई तो एड़ी फूटरी, कहूँ रूप ने कहूँ होने हीर की वा उणने रूप दियो लक्ष्मी जी। जण वे वा है जको दोई जणा हुआ रे लक्ष्मी जी रे ने विष्णु जी रे पगों पड़िया के भगवान, आज मने के आप एड़ा तूठिया हो के इंद्र री परी जेड़ी थे मने लुगाई दी हो, आज कमेड़ी री थे मने लुगाई बणाई हो। जणो के भाई के ओ थारो के थू इने मोनी है, पर्दे में राखी है, थारी मन री बात मन में राखी, किने कह्यो नी, इणू फेरो खायो, और इनो पालन पोषण करियो, थारो धर्म निभायो, ने थू थारे धर्म माथे बेवे। आए बैसाख तू बैसाख नावे, पुन करे धर्म करे, आ कमेड़ी बैसाख नावे, उण पुन रो प्रताप है। ओ बैसाख नायो तो ओ बैसाख रो थोने फल मिलियो। के वा सा वे दोई भळे कह्यो के मैं मोर बैसाख नावों, संसार में सबों ने केवो हेंग बैसाख नाई। वा वे हाथ जोड़न बीनती करी, और लक्ष्मी जी ने विष्णु जी पासा आपरे ठिकाणे गया न वो आपरी लुगाई ने ले नीसो गियो। हमें हेंगों ने स्यारो ही बेटों ने बधावे ने उणी लुगाई रो तो और ही स्वरूप हेंग देखन ढूका। के अरे इने एड़ी फूटरी लुगाई। इत्ता दिन या आयो ने इत्ता बरस या ने एड़ी फूटरी ने मो पर्दे में ही राखी, जणो पर्दे में राखी हेंग के भाई के बाहर आवे तो निजर लाग जा। वा सा वाने बधा बधू ने मो लिया है स्यारो ही बेटों ने। और ने सबों ने गाँव में वो हेठ रो बेटो, वो कमेड़ी ब्याव करियो, वो हेंगों ने भेळा करिया है, ढोल रो डाके हूँ हेंगों ने भेळा करन कह्यो है कि भाई सब जणा बैसाख नाईजो, बैसाख आवे जणो बैसाख रा उजमणा करजो। और ने लक्ष्मी जी ने विष्णु जी तूठेला अन घणो फल हेवेला और ने पूरे ही संसार के लुगाइयों ने बैसाख नावणो, कंवारी किन्या ही नावणो, पन्योड़ी नावणो, सब बैसाख नावणो। तो बैसाख नावे के, तो बैसाख रो फल घणो ही वे। तो सा आ मारी बात पूरी ही, उणे हेठ रे कंवर ने तूठा जेड़ा सकळ ने तूठजो, अन रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। तो सा आ मारी कथा पूरी हुई। और आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी आळो बटन दबाईजो। धन्यवाद।